नीराजनं दर्शयामि नीराजनं ताचं समर्पयामि ये जातस्त्रियानवीयाय श्रियं यो ॐर्धृभ्यो ददाति श्रियं वसानां तत्त्वमायं भवन्ति सत्यासमितामिषद्रौ तस्यमाददाति सन्तप्तैः सन्नीयते प्रजया पशुभिः एवं वेद महापापहरे देवी महालक्ष्मीनोते के योगस्य देवताभ्यो नमः कर्पूरं गणेराजं दर्शयामि ॐ कल्याणगुणात्मकाय सर्वाय श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ॐ विवेकरात्मना पूर्णदधाति अवयोतानिति एकब्रह्मभूताति एकदेवाय नमः श्रीसूतदाति आङ्गाय सायलाय चवैताय मुनिताय विषयेदस्तादेवता ब्रह्मं कर्पूरं गणेराजं दर्शयामि श्रीमहादेवता ब्रह्मं कर्पूरं गणेराजं दर्शयामि विराजमान ब्रह्माच्यं